नाज़रीन न्यूज़ में खबरुनि सिलसिलो जारी है। इन वक्त की ठुल मां खबर ॾींदड़ ठुल में एसी ठुल ब्लैक ते बाण विकिरो कंदड़ ॿिनि गुदामनि ते छापो हणी करे 1800 बोरियूं हथ करे गुदाम सील करे छॾिया। ठुल में असिस्टेंट कमिश्नर अब्दुल खालिक बंगवार जो भाण जे गुदामनि ते छापा हया आहिनि। ठुल जे अनाज मंडी में अजीत कुमार जे गुदाम मां भाण जूं 600 बोरियूं हथ करे गुदाम सील कयो वियो। ठुल लॻ मीरपुर बुरड़ो में शकूर आराई जे गुदाम ते छापो हणी करे 1200 बोरियूं भाण जूं हथ करे वरतियूं, जॾहिं त एसी ठुल हथ कयल भाण के सील करे छॾियो ऐं सरकारी अघ ते विकिरो करण जो फैसलो करे छॾियो। असिस्टेंट कमिश्नर ठुल अब्दुल खालिक बंगवार ॿुधायो त ठुल तालुके जे ॿिनि गुदामनि मां भाण हथ कयो आहे, जेको सरकारी अघ ते आवाज़गारनि खे ॾिनो वेंदो। हिन ॿुधायो त ब्लैक ते भाण विकिरो कंदड़नि खे कंहिं बि सूरत में बख्श न कयो वेंदो। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।